नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सम्बुद्धस्स। एवं मे सुतं एकं समयं भगवान् वाराणस्यां विहरति इसिपत्ने निगदाये। तत्र को भगवान् पंचवग्ये भिक्खु आमन्त्रेसि। द्वे मे भिक्खवे अन्तापव्रजितेन न सेवितव्या योचायं कामेषु कामसु कल्लिकानुयोगो। हीनो गम्मो पोतुज्जनिको अनरियो अनत्तसंहितो। योचायं अत्थ किल मतानुयोगो। दुःखो अनरियो अनत्तसंहितो। एते ते भिक्खवे उभो अन्ते अनुपगम्य मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकरणी ज्ञानकरणी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवर्तते। कतमाच सा भिक्खवे मज्जिमा पटिपदा। तथागतेन अभिसम्बुद्धा। चक्षुकरणी ज्ञानकरणी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवर्तते। अयमेव अरियो अट्टङ्गिको मग्गो
सियतीदं सम्मादिट्ठि सम्मा संकप्पो सम्मा वाचा सम्मा कम्मन्तो सम्मा आजीवो सम्मा वायामो सम्मा सति सम्मा समाधि अयं कोसा भिक्खवे मज्जिमा पटिपदा तथागतेन अभिसम्बुद्धा चक्षुकरणी ज्ञानकरणी उपसमाय अभिज्ञाय सम्बोधाय निब्बानाय संवर्तते इदं कोपन भिक्खवे दुःखं अरिय सत्यं जातिपि दुःखा जरापि दुःखा व्याधिपि दुःखो मरणंपि दुःखम् अप्येहि संपयोगो दुःखो पियेहि विपयोगो दुःखो यं पिच्चं न लभते तंपि दुःखं संकित्तेन पञ्चुपादानस्कन्धा दुःखा इदं कोपन भिक्खवे दुःख समुदयं अरिय सत्यं यायं तन्हा ओनो भविका नन्दिराग सहगता तत्र तत्राभिनन्दिनी सियतीदं कामतन्हा भवतन्हा विभवतन्हा इदं कोपन भिक्खवे दुःख निरोधं अरिय सत्यं यो तस्सायेव तन्हाय अशेष विराग निरोधो जागो
අටිනිස්සකෝ මුත්ති අනාලයෝ ඉදං කෝපන භික්ඛවේ දුක්ඛ නිරෝධගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං අයමේව අරියෝ අට්ඨංගිකෝ මග්ගෝ සේයතිදං සම්මාදිට්ඨි සම්මා සංකප්පෝ සම්මා වාචා සම්මා කම්මන්තෝ සම්මා ආජීවෝ සම්මා වායාමෝ සම්මා සති සම්මා සමාධි ඉදං දුක්ඛං අරිය සත්‍යන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝ පනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤයන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝ පනිදං දුක්ඛං අරිය සත්‍යං පරිඤ්ඤාතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා
උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ සමුදයං අරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්ඛුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි පනිදං දුක්ඛ සමුදයං අරිය සත්‍යං පහතබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි පනිදං දුක්ඛ සමුදයං අරිය සත්‍යං පහීනන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්ඛුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්ඛුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විජ්ජා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි
තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සත්‍යං සච්චිකාතබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධං අරිය සත්‍යං සච්චිකතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි ඉදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සච්ඡන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං භාවේ තබ්බන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්කුං උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි තංකෝපනිදං දුක්ඛ නිරෝධ ගාමිනී පටිපදා අරිය සත්‍යං භාවිතන්ති මේ භික්ඛවේ පුබ්බේ අනනුස්සතේසු ධම්මේසු චක්ඛු
චක්කුම් උදපාදි ඥානං උදපාදි පඤ්ඤා උදපාදි විචා උදපාදි ආලෝකෝ උදපාදි यावकी वंच में भिक्खवे इमेषु चतुषु वर्य सच्चेषु एवन्ति परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं न सुविशुद्धं अहोसि नेवतावाहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समनः ब्राह्मणिया भजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धो पच्चन्यासिं यतो चक्षु मे भिक्खवे इमेषु चतुषु आर्य सच्चेषु एवन्ति परिवर्तं द्वादशाकारं यथा भूतं ज्ञानदर्शनं सुविशुद्धं अहोसि अताहं भिक्खवे सदेवके लोके समारके सब्रह्मके सत्समनः ब्राह्मणिया भजाय सदेव मनुष्याय अनुत्तरं सम्मा सम्बोधिं अभिसम्बुद्धो पच्चन्यासिं ज्ञानं च पनमेदर्शनम् उदपादि अकुप्पामे चेतो विमुक्ति अयमन्तिमा जाति नत्तिदानी पुनः भवति इदमवोच भगवान् आत्मना पञ्चवक्या भिक्खु भगवतो भासितं अभिनन्दन्ति
इमस्मिञ्च पनवेयाकरणस्मिन् भञ्जमाने आयस्मतो कुण्डन्यस्य विरजं वीतमलं धम्मचक्कुम् उदपादि यं किञ्चित् समुदयधम्मं सब्बं तं निरोधधम्मन्ति। पवत्तिते च पन भगवता धम्मचक्रे भूमादेवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति भूमानं देवानं सद्दं सुत्वा चातुं महाराजिका देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति चातुं महाराजिकानं देवानं सद्दं सुत्वा तावतीं सा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन्ति तावतीं सानं देवानं सद्दं सुत्वा यामा देवा सद्मनुस्सावेषु एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं
धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् यामानं देवानं सद्दं सुत्वा तुसिता देवा सद्मनुस्सा वेत्सुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् तुसितानं देवानं सद्दं सुत्वा निम्मानरति देवा सद्मनुस्सा वेत्सुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् निम्मानरतीनां देवानां सद्दं सुत्वा परनिम्मितवसवत्तिनो देवा सद्मनुस्सा वेत्सुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् परनिम्मितवसवत्तीनां देवानां सद्दं सुत्वा ब्रह्मपारी सज्जा देवा सद्मनुस्सा वेत्सुम् एतं भगवता वाराणस्यां इसिपत्ने मिगदाये अनुत्तरं धम्मचक्रं पवत्तितं अपतिवत्यं समनेन वा ब्राह्मणेन वा देवेन वा मारेण वा ब्रह्मणा वा केनचिवा लोकस्मिन् इतिहतेन खनेन तेन मुहूर्तेन याव ब्रह्मलोका
Saddo Abbugajji Ayancha Dasa Sahasi Lokadhatu Sankampi Sampakampi Sampavedi Appamanocha ularo Obhaso Loke patur hosi Atikamma devanan Devanu bhavanti Atko bhagava udanan udanesi Anyasivat bho kondanyo Anyasivat bho kondanyo ti Itihidang ayasmato kondanyasa anya kondanyo tveva nama aho